आखा दा, "में इस करियै निं रोआ दा कि अस गरीब आं, में इस करियै रोआ दा कि जेह्दे नांऽ दी में माला फेरना, सारी दिन राम, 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 राम जपदा रौह्ना। में सुनेआ कि कल राम गंगा पार करने वास्ते आवा दा ऐ, ते जे ओह् मेरी किश्ती पर नेईं बौह्ग, अग्गें लोक मिगी ताने मारदे न, अग्गें लोक मिगी पागल आखदे न, जे ओह् मेरी किश्ती पर नेईं बौह्ग, ते मेरा राम राम जपने दा केह् फायदा ऐ?" राती दोए पति पत्नी उठे, सुत्ते नहीं, दोए उठे ते ग्रां दे मुखिया कोल चली गे, जेह्ड़ा सरपंच होंदा। ग्रां दे मुखिया कोल गे, निषाद राज कोल, आखन लगे, ओह्दे पैर फड़ियै आखन लगे, "साढ़ी बेनती ऐ, इक प्रार्थना साढ़ी, जे तू मनगा।" ते उन्नै आखेआ, "दस्सो।" उन्नै आखेआ, "कल गंगा च किश्ती कुसा दी नहीं चलनी चाहिदी, कल किश्ती चले ते सिर्फ मेरी चले। कोई कराए लेई थोड़े, कोई पैसे लेई थोड़े, भगवान दे दर्शन लेई।" महाराज, भगत दर्शनें दा भुक्खा होंदा ऐ, पर ते बाकी चीज दा भुक्खा नहीं होंदा। एह् बाकी चीजें दी भुक्ख जेह्ड़ी ऐ, एह् ते मिटनी गै नहीं। इ'यै सानू बार-बार जन्म मरण दे चक्कर च लेआ दी ऐ। भुक्ख लग्गे सानू प्रभु दे दर्शनें दी, बस इक बारी तेरा दीदार होई जाए भगवान, तेरे दर्शन होई जाए। अक्खां तरसदियां न तेरे दीदार गी भगवान, अक्खां तरसदियां न तेरे दर्शन गी। इक बारी तेरे दर्शन गी। मेरा राम राम आखना सफल होई जाए भगवान। सारी उम्र कड्ढी ओड़ी ऐ तेरा नाम जपदे, पर अजें धोड़ी तुगी दिक्खेआ नहीं भगवान। निषाद राज गी आखा दे, "महाराज, कल किश्ती कुसा दी नहीं चलनी चाहिदी, कल किश्ती गंगा च चले ते मेरी चले," क्योंकि परानी किश्ती ही ना, टुट्टी दी किश्ती ही। बाकी लोकें दियां नमियां किश्तियां हां। उसी पता हा कि मेरी टुट्टी दी किश्ती पर कोई नहीं बौंह्दा है, कोई फ्री आह्ले लोक बौंह्दे, साधु संत। कल कुसा दी किश्ती नहीं चलग ते रब मेरी किश्ती पर बौह्ग, भगवान मेरी किश्ती पर बौह्ग, ठौकर मेरी किश्ती पर बौह्ग, मेरी 100 पीढ़ियें दा उद्धार होगा। निषाद राज पुच्छन लगा, "केवट, केह् गल्ल ऐ, कल की तेरी किश्ती चलनी चाहिदी, गल्ल केह् ऐ?" ते केवट पता केह् आखा दा? केवट आखा दा, "कल गंगा पार करने वास्ते मेरा रब आवा दा, मेरा भगवान।" सारे थोड़े भगवान गी जानदे, भगवान गी सिर्फ भगत पहचानदे, सारे नहीं पहचानदे। केवट भगत। निषाद राज गी आखा दा, "कल गंगा पार करने वास्ते मेरा रब आवा दा, इस करियै कल किश्ती मेरी चलनी चाहिदी, कुसा दी नहीं चलनी।" निषाद राज ने आख्या, "जा, कल गंगा च किश्ती चलग ते सिर्फ तेरी चलग।" घर वापस आया, सवेला गै गंगा दे किनारे बेही गेआ। उस पासे दिक्खन लगी पेआ जिद्धरै प्रभु ने आना हा, राम जी ने आना हा, माता जानकी ने आना हा। दिक्खी दिक्खी अक्खां पक्की गेइयां, थक्की गेइयां। सोचा दा, कुसलै मेरा प्रभु औग, प्रभु औग ते में केह् करङ? पैह्ले में भगवान दे पैर धोङ, मना च आखा दा, पैह्ले में अपने रब दे पैर धोङ। फिर में चरणामत लैंग, फिर में प्रभु गी गंगा च किश्ती च बठांग, फिर रज्जी रज्जियै अपने राम जी दे दर्शन करंग, रज्जी रज्जियै अपने प्रभु दे दर्शन करंग। मना च सोचिया, ऐसा सोचने कन्नै मन साफ होंदा, पक्की गल्ल ऐ। तुस भगवान दे प्रति सोचो, थुआड़ा मन साफ होई जा। तुस संसार दे प्रति सोचगे ओ, मन मैला होई जंदा। सोच ऐसी उच्ची रक्खो, ऐसे ऐसे भाव अंदर लेआओ, फिर दिक्खो मन च कि'यां खेलां करदा ओह्, कि'यां खेढदा बंदे दे अंदर। दिक्खेआ ते प्रभु आई गे सामने, राम जी आवा दे नंगे पैरें, धनुष बाण लेदा, जटें दा मुकट, उं'दे पिच्छे माता सीता, उं'दे पिच्छे लखन भैया। जिसलै प्रभु गी आंदे दिक्खेआ केवट ने, सुध बुध भुल्ली गे। प्रभु दे दर्शन करियै अपनी होश भुल्ली गे। हुन किश्ती ते सिर्फ ओह्दी गै चला दी ऐ अज्ज, ते प्रभु ने पार बी जाना। जिसलै भगवान लागै आए, भगवान ने आखेआ, "भाई, असें गंगा पार करनी, लेई चलगा सानू पार?" प्रभु आखा दे, रब्ब आखा दा केवट गी, ते केवट केह् आखा दा, "प्रभु, जरूर लेंग, जरूर लेंग, पर मेरी इक शर्त ऐ भगवान।" भगवान आखा दे, "केह् शर्त ऐ?" "प्रभु, में सुने दा ऐ कि थुआड़े इ'नें पैरें दी धूड़ कन्नै इक पत्थर दी शिला स्त्री बनी गेई। में थुआड़ी कथा सुनी दी ऐ भगवान, थुआड़े इस चरण धूड़ कन्नै इक पत्थर स्त्री बनी गेई ही। प्रभु, मेरी एह् टुट्टी दी किश्ती ऐ, एह् लकड़ी दी ऐ भगवान, टुट्टी दी किश्ती ऐ, इ'यै मेरी जीविका ऐ, एह्दे कन्नै में अपना परिवार पालना होन्ना। प्रभु, ऐसा निं होवे थुआड़े पैरें दी धूड़ मेरी इस किश्ती कन्नै लग्गे, नाव कन्नै लग्गे ते भी स्त्री बनी जाए। प्रभु, में रुट्टी कुत्थों खां? गरीब बंदा।" कैली कि मन करा दा पैर धोने, मन करा दा पैर धोने गी, ला दा ब्हाने। बिच्चा मन करदा कि पैर धोई लैं भगवान। भगवान ने आखेआ, "फिर केह् करना दस्स?" आखन लगा, "प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होवे ते में थुआड़े चरण धोई लैं, प्रभु, पैर धोई लैं थुआड़े।" भगवान आखा दे, "धोई लै, जल्दी कर, धोई लै।" महाराज, अज्ज केवट कर्मे आह्ला ऐ, ना कोल पैसा ऐ, ना कोल मकान ऐ, पर दर्शन कोह्दे करा दा? परमात्मा दे, ईश्वर दे, जिदे दर्शन करने गी ब्रह्मा शिव तरसदे न। अज्ज उसदे दर्शन करने गी केवट बैठे दा ऐ, अक्खां अपनियां सफल करा दा। उस्सै समें जिसलै भगवान ने आखेआ, "धोई लै," ते केवट ने आखेआ, "प्रभु, इक गल्ल होर ऐ, में सुनेआ प्रभु कि कोई भी धर्म कर्म करना होवे ते स्त्री कन्नै चाहिदा। प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होवे ते इत्थूं थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ, में अपनी घर आह्ली गी बुलाई आन्ना, स्त्री गी बुलाई आन्ना, प्रभु, ओह् बी थुआड़े दर्शन करी लै।" जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह् कुसै दा दोखी निं होंदा। बस, एह् ओह्दे च क्वालिटी होंदी। ओह् चांह्दा, "मी दर्शन करां, सारी दुनिया दर्शन करै।" ओह् दोखी निं होंदा। दोखी कौन होंदा? साढ़े शिव पुराण च दस्से दा, शिव पुराण च दस्से दा कि इत्थूं पाप करियै बंदा नरक आई जंदा। इन्ना चिर नरका च कुट्ट खंदा रौंह्दा, मार खंदा रौंह्दा, जिन्ना चिर ओह्दे पाप मुकदे नेईं। जिसलै पाप मुक्की जंदे ते फिर ओह् मुड़ियै इत्थै जन्म लैंदा। ते पुन्न करियै बंदा सुर्गा गी जंदा, सुर्गा बिच इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर ओह्दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते ओह् बी आनियै ते इत्थै गै जन्म लैंदा। ते जेह्ड़े नरक बिचों लोक आए दे होंदे न, इत्थै जि'नें जन्म लेदा होंदा, शिव पुराण ने उं'दी पहचान दस्सी। शिव पुराण च लिखे दा कि जेह्ड़े लोक नरक बिचों इत्थै जन्म लेदा होंदा, जेह्ड़े लोकें, ओह् दोखी बड़े होंदे। सुना दे होने जां सोडे च ख्याल? ओह् सोडा पियो जि'नेंगी शुगर नेईं ऐ, मत मुफ्ता दे लालच च कचुंबर निं कड्ढी लैओ। सुना दे होने? इक बारी मेरे कन्नै बस गेई अंबरसर, हरिद्वारा न्हाइयै आवा। उत्थै कुतै सोडा 5 रपेऽ सस्ता हा, टैक्स नेईं ही ऐ। ओह् काला जेहा सोडा जेह्ड़ा होंदा, इ'यां 10 रपेऽ दी बोतल होनी, उत्थै 5 दी मिला दी। जिसलै बस पुज्जी, में आखेआ, "चलो, न्हाई धोई लैओ ते रुट्टी खाओ, इद्धर लंगर ऐ।" महाराज, जिसलै सोडा सस्ता दिक्खेआ ते सोडा पी पी जनानियां रज्जी। इक इक बोतल थोड़े, में आखेआ, "न्हौन गेदियां न, कुत्थै गेदियां?" ते दिक्खेआ, सोडे गी लग्गी दी। 5 रपेऽ सस्ता हा सोडा। में आखेआ, "केह् गल्ल ऐ?" आखन लगे, "किन्ना सस्ता सोडा, पी लै तूं बी।" महां, "मरो बई इत्थै, आपे शुगर बधदी।" मां, में सना दा हा कि उस समें जेह्ड़ा नरक बिचों बंदा इत्थै जिन जन्म लेदा होवे, शिव पुराण आखदा कि ओह् बंदा दोखी बड़ा होंदा, जने खने दा दुख करदा रौह्, सड़दा भुजदा रौह्, सड़ी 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 अंदरा कोला होई गेदा होंदा। इक ते लोक अग्गी कन्नै सड़दे, इक दुक्खा कन्नै सड़ी जंदे। समझी लैना कि एह् बंदा नरक च आया। शिव पुराण ने आखेआ, इक ओह् दोखी होंदा, दूआ ओह्दे बिच केह् अवगुण होंदा जेह्ड़ा नरक च आए दा होवे, ओह् दान नेईं करदा, दान नेईं करदा। जेह्ड़ा दान करा दा उसी रोकदा, समझ लैना एह् बंदा नरक बिच आए दा, क्योंकि गंदगी च आए दा होंदा, गंदी चीज पसंद आई। दान नेईं करना, सत्संगे नेईं जाना, जेह्ड़े जा दे उं'दी बेहियै ते निंदेआ करदे रौह्ना, समझ लैना एह् बी बंदा नरक च आए दा। मैले कचैले कपड़े पाई रक्खने, न्हौना नेईं, बगैर न्हाते गै रुट्टी दा रज्ज सुट्टी लैना, एह् नरक च आए दे होंदे। बुरश नेईं करना, न्हौना नेईं, सुत्ते दे उट्ठियै पैह्ले बेपत्ता गी रज्ज लाना। वैसे बेहा भत्त शैल बड़ा लगदा, उसी थोह्ड़ा जेहा कदें तड़के दा होवे ना, ते चार ग्राह बद्ध खलोई जंदे। ओह् नरक च आए दा होंदा बंदा, जेह्ड़ा बगैर न्हाते गै खाई लैंदा। मैले कचैले कपड़े पाई रक्खने, घरा बिच गंद पेदे रौह्ना, ब्हारी नेईं मारनी, जूठे भांडे पेदे रौह्ने केईं केईं दिन, कपड़ें च मुश्क औनी, बिस्तरें च मुश्क औनी। एह् लोक समझ लैना कि नरक च हन पैह्ले, तां इ'नेंगी इत्थै गंद पसंद ऐ। घरें बिच जाओ कदें अंदर, भाई, बड़े चलाक लोक न अजकल, में दिक्खेआ। जिसलै दिखदे शास्त्री महाराज बूहे च आइयै, हेठ मैलियां खिंदां ते उप्पर फटफट चादर पाई ओड़दी। किन्ने चलाक दिखदे, उप्पर नमीं चादर ते हेठ गोडे गोडे मुश्क। हैं, में चादर चूदर पाइयै रक्खी ओड़ङ, ते मिगी बी आदत ऐ चादर चुक्कियै हेठ दिक्खने दी। हेठ संभाले दा केह् ऐ? अजकल लोक उप्परा दी ठीक टाप आए, पर एह् भगवान गी शैल नेईं लगदा। जेह्ड़ी एह् बाह्रा दी सुंदरता ना, एह् संसार गी शैल लगदी। अंदर दी सुंदरता मेरे राम गी शैल लगदी, प्रभु गी शैल लगदी। तुस अंदरा शैल बनो महाराज। भिल्लनी दे अक्खीं चिप्पड़ आए दे, हत्थें मैल जम्मी दी, फट्टी जेही दी साड़ी लग्गी दी, पैरें लहू बगा दा, सिरा दे बाल रस्सियां होई गेदे। भगवान ने उसी घोटियै गले लाया, लाया ना? ते सूर्पनखा ब्यूटी पार्लर च होइयै गेई, बाल कटाइयै गेई, बड़ी शैल टौह्र कड्ढियै गेई, ऐनकां सैनकां पाइयै गेई भगवान दे सामने। आखन लगी, "मेरे कोलू सुंदर कोई स्त्री निं, थुआड़े कोलू सुंदर कोई पुरुष निं, भली जोड़ी बनाई विधाता ने।" भगवान ने आखेआ, "एह्दा नक्क बी बड्ढी ओड़ ते कन्न बी बड्ढी ओड़।" बड्ढे निं, बड्ढे निं, ऐनकां पाइयै गेई। तुस निं ऐनकां खोह्लेओ, क्योंकि तुसें ते लभदा गै निं, तां पाई दी। मैं सना दा हा, इत्थूं पता लगदा कि भगवान गी अंदर दी सुंदरता शैल लगदी, बाहर दा शलैपा संसार गी शैल लगदा, अंदर दी सुंदरता मेरे प्रभु राम गी शैल लगदी। अस अंदरा शैल बनी जाचै। अंदरा शैल केह्? सुभाऽ शैल होऐ साढ़ा। अस ऐसी सड़ी फूकी दी गल्ल निं करचै जेह्दे कन्नै कुसै दा ढिड्ड फूकी ओड़चै। एह् बी पाप ऐ महाराज जी, एह् बी पाप ऐ। केइयें लोकें दे सुभाऽ होंदे, अव्वल ते बोलदे निं, पर जे बोलङन ते बंदे गी बोलियै गै पठानकोट हॉस्पिटल पजाई ओड़दे। सड़े दे होंदे अंदर। अंदर गंद होंदा ना, ओह् मूंहा राहें बाहर निकला दा। बोली उप्परा बी पता लगदा कि एह्दे अंदर गंद किन्ना ऐ। बोलने उप्परा पहचान होई जंदी बंदे दी कि अंदरा की लेआ ऐ। जेह्ड़ा सड़े फूके दा होग, ओह्दे कोल गल्लां बी सड़ी फूकी दियां गै निकलनियां। ते जेह्ड़ा अंदरा साफ होग ना, ओह्दियां गल्लां बी बड़ियां सोआदलियां होंदियां, बड़ियां शैल होंदियां। अस आखने ना, असें नाम लेदा, हैनी लेदा। जिसलै बंदे दे अंदर नाम जंदा ना, ओह्दे दर्शन करने गी मन करदा, जेह्दे कोल नाम होंदा। ओह्दी गल्लबात सुनने गी मन करदा, जेह्दे कोल नाम होवे। ओह्दे कोल बौह्ने गी दिल करदा, जेह्दे कोल नाम। मीरा कोल नाम हा। महाराज अकबर बादशाह जैसे ओह्दे दर्शन करन जंदे। मीरा दे दर्शन करने लेई जलूस कट्ठे होंदे, क्योंकि ओह्दे कोल नाम हा। ते साढ़ी ते कोई शक्ल बी दिक्खियै राजी नेईं। अस ते कुसै गी लभचै ते लोक आखदे, "कुत्थै मूंह लग्गी आए, कलैना।" फिर अस नामी नेईं ऐ। जिस दिन अस नामी बनगे ना, साढ़े च खुशबू औनी, खुशबू औनी, जि'यां सैंट चों औंदी। जिद्धरे जिद्धरे लंघगे, दुनिया तरसग पे एह्दे दर्शन करी लैचै। एह् होई गेआ जेह्ड़े लोक नरका चों आए, पता लग्गी गेआ ना? पैह्ली गल्ल, दोखी बड़े होङन, दूसरी गल्ल, गंदे मंदे बनी रौंह्दे, घरें च गंद पेदा रौंह्दा, ब्हारी नेईं मारनी, आलस पेदा रौह्ना, दलिद्दर पेदा रौह्ना, न्हौना नेईं। एह् नरक च लोक आए दे। ते जेह्ड़े स्वर्ग च आए दे होंदे, उ'नें लोकें दी केह् नशानी ऐ? शिव पुराण ने दस्सी दी कि जेह्ड़े स्वर्ग च लोक आए दे होंदे, ओह् लोक दानी बड़े होंदे, कुसै दा दुख हैनी करदे, क्योंकि उं'दे कोल दुख करने दा टैम गै निं होंदा। सत्संग करवा दे, तीर्थें पर न्हा दे, कादसियां मोखा दे, पुन्नेआ मोखा दे, भंडारे करा दे, शैल कम्म करा दे, साफ सुथरे कपड़े धोइयै पांदे रोज। घरा बिच बी उं'दे बिल्कुल सफाई होंदी, उं'दा गंदगी च मन निं लगदा। रोज ब्हारी मारग, सफाई रखग, जूठे भांडे निं रौह्न देग। कैह्ली कि ओह् स्वर्ग चों आए दे न, अच्छी जगह दा आए दे न, उ'नेंगी सफाई जेह्ड़ी पसंद ऐ। दान पुन्न करने गी खुश रौंह्दे ओह्। मैं सना दा हा, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। घरा दी ही, रानी ही, चांदी ना ते सुन्ने दे रथा पर फिरी सकदी ही। इन्ने अमीर घरा दी, पर संतें दे डेरे जाइयै ना सेवा करदी। घर आह्लें गी तां शैल नेईं लगदी ते तू साढ़े कुला गी कलंक ला दी ऐ। अस एड्डे बड्डे राजे महाराजे ते तू संतें दे जाइयै जूठे भांडे मांजनी ऐ। पर मीरां केह् आखदी, संतें दी सेवा बिच बड़ा मजा आंदा, राम राम सुनने गी लभदा। पायो रे पायो मैंने राम रतन धन पायो। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। कम्म करियै कोई नहीं थकदा, जिल्ले थकदा उसी चुप्पां कराओ ते थकदा। कम्म करियै नहीं थकदा कोई, बोलियें कन्नै थकदा। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरां संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। नाग कटारी भेजया। राणा नाग कटारी भेजया। ओ मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। के पी लेआ। राणा अमृत समझ कर पी लेआ। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। जय हो। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो केवट केह् आखा दे भगवान गी, प्रभु, इत्थूं थोड़ी दूर मेरी झौंपड़ी ऐ।